तीन भाई नु हूँ अरविंद भैया के अरविंद सिंह इनका से जान छोट बड़े कम सिंह आ वहू छोट बड़े कम दिन सिंह कम दिन पर भय रहे शीशा में धराई रहे ससुर जी मर गईले कम दिन सिंह तनी तनी इनका से टाट कहलस कि भैया देखो तू ब्यास हुआ सगरे तार इज्जत प्रतिष्ठा बा हमनी के घर से बहरी ना निकले देवेला ससुरारी के नेवता बा हम जाए सोचले कि लौंगर आदमी बनी एकरा मुहे लागब सरिया के एक दू फट दे दी हमारा दू चार गो प्रोग्राम फेल हो कहले कि ठीक बा जो ते ही जो अब जान जे कि बिना आदत के कोट पैंट पहिर के टाई लगा के आ कोट पैंट पहिर के नीचे हवाई चप्पल पहिर गमछी लगा के आ ऊपर से गमछी लगा के एकदम पहुंचल बा जवान पोजीशन में ससुराल के लोग देखा अरे तो अरविंद जैसे छोट है नो सबसे छोट को नो हाँ तो हमारा कहाँ टाइम मिलेला नहीं होता है करीब आवे फिर रोपनी से फुर्सत अरे मत कहो गाय खियावला से मीठा पानी ले आई लोग पानी पी मिठाई धइल बा पानी नहीं खन पियो कहतर के जी सब है लौकता आ वहां के कहां बा किया के पानी पी ना पियो तने ऐसे कैसे पानी पी ले सब है लौकता आ वहां के यहाँ के कहतर की जेकर श्राद्ध बा उ अरे भाई तो जब श्राद्ध बाबू कैसे रहे कहले कि काहे क्योंकि जन्मदिन रहेला तिलक रहेला बारात रहेला ना रहेला इनको रहे के चाहिए के आई के गोइल ना रहे तो देखिए कैसे बुलाई लोग कलस की नाम वही है मर गइले काहे श्राद्धवा के बाद मरो रही तो ढेर काज होत रहता भाई साफ बोका बकाई पागल मर गईले रामपुर गईले रामपुर काहे अब बगले 3 किलोमीटर के अंतर पर भगवानपुर हल हो जना गई अरे भाई मर गईले दुनिया में नहीं खन लोग समझावल कला अच्छा मर गईले कैसे मुअल कैसे लोग बतावल कि भैंस के खाए खातिर बांस के पतई तुरे गई रहे कोई छटक के कपारे में लाग गई प्राण निकल गई मर गईले कहले कि देखी भगवानों की महिमा कितना अपार बा तो कोई छटक के कपार में लागल मर गईले तो भगवान के नुलीला कहा कि कपार में लागल उहे कोई नगर छटक के आंख में लागल रहे तब तैयार हरे हो गए भाग चल भाग अरे उ मर गईले तोरा आन्हर भइल के चिंता लोग कल के नाश्ता कर ले बनी नो तब रौरा जो जितना जल्दी हो के कुलवा कहले बड़ा ससुरारी जाए वाला के बहन तब भैया 3 भाई हमें का कहल अरविंद सिंह एगो कमदीन सिंह है नीचे से कहना बबुआ को लगे शीशा में पैक होई रहले अब बताई हमार भाई बवे हमार उम्र बाबा मान ली कि 52 साल तो हमार भाई कम से कम 45 साल के होई नु 23 साल वाला बबुआ कहत रहे कि शीशा में पैक रहले वो घरी कौना गेस्ट हाउस में होई है कोनो तो नहीं ई कौना गेस्ट हाउस में घरी होई है ई कहत रहे शीशा में पैक रहले खैर तार लोग के बात तार लोग के लगे कोनो दिक्कत नहीं कोई ओकर जवाब दिया जाए धा नहीं भोला दानी दूर काम फुलचुल तो बाद में लिखा लगल है अजीत चौधरी एगो चीत चौधरी बहुत कम पेट को नहीं होला ना तो चीते सुतल एकदम एक जना छोटकू के नाम है भयभीत चौधरी वो भयभीत माने अब आगमने रहे हूं करब दोसर जाने की एक और ससुर मर गईले ऊ कैसे मोलस तो अपन भाषा मत बोल अरवल जिला मोताऊ कहू कैसे मोताऊ एंगा सुदर्शन भाई से दुगोला रहे आ शिव विवाह का होता तो कहले कि शंकर जी के बरात जब लइका देख के लौटल बा सोनू बाबा अरवल जिला के भाषा तो नहीं अलगे होला शंकर जी के बरात जब देख के लइका लौटो जाके माई से कहलस कि माई रे बरात इतना भयानक हो
माई पूरा गांव मुताऊ, सारा गांव मुत जाए एकदम खत्म हो जाए सारा गांव। कने भाई अपन भाषा हो नहीं रख पालो। हमने कि हम मुंह तक कहता तो लला तो कहते हो तब अब जानी कि ससुर मोले तो अब इनकरे गांव प्रोग्राम रह कोले भैया चलो ना चल अभी केस औधे पाकरलो गोइनी जा इनकर एकलौता सार दीनदयाल नाम बाबू के गोड़ धकर रोत रखे बाबूजी हो केकरा लगे जाए पहले गांव के 5 को चाचा नियर पुरानिया होनी रहला हो गई दुनिया के रीति में सबका जाए के बा समय पूज गए रहलो तार बाबूजी मर गइले दीनदयाल बबुआ हमनी के बानी जात्रा बाबूजी के जगह पर जरूरत होई तो बोली हो हाजिर रहब जा चुप रहो तले इनकर सास मर गइली अब जाने की वो जो मोली तो औरी पूका फार करवो तार हमरो रुवाई आ गइल कि बाछी अभी नए रली है फिर 5 गो बूढ़ मेहरा रोए से ए बबुआ दीनदयाल तारो जीत पाहुन आइल बड़े अभियंता पाहुन आइल बड़े चुप रहो आगे काम लगाओ तार माई न मर गई हमनी के पंजनी बानी जानू तार माईए बराबर बानी जरूरत होई तो बोली हो संजोग हाल के हो जाने ना तले इनकर सरवा दीनदयालवा के में उगी मर जाती है अब हमने के फिर तैयारी बन जाए चलो जी चलो तो इनकर मोई को तो हमहू चलो चलो इनकर सरवा 2 घंटा रोवलस गांव में चिल्ला चिल्ला घूम घूम रोवता तो काका कल करे लास्ट पर बैठ कर रोज रहते गांव भर घूम कर रोवता रे तो कहता चुप बाबूजी मो 5 जना के कहता लो कि बाबूजी मर गइले जाए तो हमनी के बांजा जरूरत होई तो बोली हो माई बोल तो 5 जनी आए कहता लो कि हमनी के तार माईए बराबर बानी जा जरूरत होई तो बोली हो नए मेहरा रूमल भी 2 घंटा से घूम घूम रोता नहीं कोनो गांव क्या करने की से कहत की जरूरत होई तो बोली हो उनु गइली हमनी के बानी अरे धन हो जीत वो दौड़ के जाके भर अकवारी अपना भैया के धरतारी भैया हो अरे भैया हो भैया केहू ना बोलो हम बानी नु कुंवारे से कामे नहीं बिया हो भइले पे कोनो दिक्कत नहीं के जरूरत होई तो बोली हो रुपया पैसा बहुत कमाता है एमे कहीं अश्लील होगा तो बोलो काज ना लगी रुपया पैसा